प्लीज सांग माने जी आम प्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को भल पाती लाइक जरूर करेंगे प्लीज सांग माने। किए से ही नेता जी चा बालारू प्रधानमंत्री आसन रे बसी केउठी तांको घर जी विश्व रे लोकप्रिय नेता होई पारिछंती। मोर प्रिय दर्शक बंधु मु आपण मानकर प्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीवन कहानी। दर्शक बंधु देशर बड़ पदवी रे विराजमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी को किए बा न जाने। से केवल आम देशर नुहे बरम सारा विश्वर जड़े लोकप्रिय नेता हेबारे सफल हो पारिछंती। जड़े चा बालारू प्रधानमंत्री हेबा कथा आपण माने समस्ते जानिछंती। किछि एमिति कथा रहिछि जहा मोदींकर विषय रे केही जानि नांती। आउ आजी आमे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींकर विषय रे सही कथा जानिबा एही वीडियो रे। आउ ता सहित मोदींकर जीवन कहानी सहित जड़ित किछि कहानी। प्रधानमंत्री पूरा नाम नरेंद्र दामोदर दास मोदी अटे। तांकर जन्म 17 सेप्टेम्बर 1950 गुजराटर भारनगर एक गरीब परिवार रे जन्म होइतिले। तांकर पितांकर नाम दामोदर दास मूलचांद मोदी ओ मातांकर नाम हीराबिन मोदी अटे। नरेंद्र मोदींकर 5 भाई भौणी मध्यरु नरेंद्र मोदी हेउचंती पिता मातांकर द्वितीय संतान। नरेंद्र मोदी को पिलादिने नरिया बोली डाकुतले। नरेंद्र मोदींकर बापा रेलवे स्टेशन रे चा दुकान करिथांती। नरेंद्र मोदी पिलादिने तांको बापांक सहित काम करुथांती। तुलसी दुई पत्रु बासिला परी नरेंद्र मोदी पिलादिनु ही किछि भिन्न स्वभावर थिले। से साधारण पिलांक परी नथिले। छोट बेलरू ही तांको पाखरे देशभक्तिर लक्षण जना पड़ुथिला। 1962 रे भारत और चीन मध्य हेउथिबा युद्ध समय रे ट्रेन रे जाउथिबा सैनिक मानकु ही मोदी चा पिलेइथिले। आउ सेतिकी नुहे 1965 रे भारत और पाकिस्तान युद्ध समय रे मध्य सेपटे जाउथिबा सैनिक मानकु मध्य चा पिलेइथिले नरेंद्र मोदी। मोदी गुजराटर भारनगर भगवत आचार्य और नारायण आचार्य स्कूल रे ही निजर विद्यार्थी जीवन आरंभ करथिले। मोदींकर अभिनय प्रति बहुत आग्रह थिला। सेथिपाई से स्कूल रो नाटकर विभिन्न कार्यक्रम रे भाग नउथिले एवं पुरस्कार मध्य पाउथिले। नरेंद्र मोदी पिलादिने बेलर भी साहसी स्वभाव थिले। से पिला बेले साधु सन्तों प्रति बहुत आकर्षित थिले। पिलादिनरु से सन्यासी हेबाकू इच्छा करुथिले। आउ सन्यासी बनिबा पई स्कूल पाठपढ़ा मध्य छाड़ी देइथिले। आउ तापरे घरु पळाइथिले। एही समय मध्यरे से पश्चिम बंगर रामकृष्ण आश्रम सहित केतेक दर्शनीय स्थान मध्य बुलिछंती। नरेंद्र मोदी पिलादिनठू RSS को पसंद करुथिले। 1958 रे दीपावली दिन गुजराटर RSS प्रथम प्रादेशिक प्रचारक श्री लक्ष्मण राव माधव ईमानदार नरेंद्र मोदी को बाल स्वयं सेवकर शपथ प्रदान करथिले। मोदी जी बहुत निष्ठापर कार्यकर्ता थिले। से RSS रो बड़ शिविर आयोजन रो मैनेजमेंट तुलाउथिले। RSS नेता मानकर बस और ट्रेन रो रिजर्वेशन दायित्व मोदीजी तांको पाखरे थिला। मोदीजी केते मास पर्यंत हिमालय रे साधु मानक सहित रहुथिले। आउ सेठू फेरिला परे से सन्यासी जीवन त्याग करने को निष्पत्ति नैथिले। आउ तांको भाईंको सहित रही अहमदाबादर केतेक स्टेशन रे चाहा दुकान खोलिले। विभिन्न प्रकार समस्या को सामना करी मोदी चाहा बिकुथिले। 18 वर्ष रे मोदीजींकर माँ बसकाठा जिलार राजसोना गाँव रे रहुथिबा यशोदा बेहेनकर सहित मोदीजींकर विवाह करथिले। विवाह परे मोदीजी घर छाड़ी संघ प्रचारक बनीगले। मोदीजी
ଅହମ୍ମଦାବାଦର ସଂଘ ମୁଖ୍ୟାଳୟରେ ରହୁଥିଲେ। ଆଉ ସେଠାର ଛୋଟ ଛୋଟ କାମ ଯେପରି ସଫାଇ କରିବା, ଚା ବିକିବା, ନେତାଙ୍କର କପଡ଼ା ଧୋଇବା ଭଳି କାମ ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ। ସେ ପ୍ରତ୍ୟେକ କାମ କରିବା ପୂର୍ବରୁ ନିଜର ମାତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ନେବା ପାଇଁ ଘରକୁ ଯାଉଥିଲେ। 2014ରେ ଲୋକସଭା ନିର୍ବାଚନ ଜିତିବା ପରେ ମଧ୍ୟ ସର୍ବପ୍ରଥମେ ସେ ତାଙ୍କ ମାତାଙ୍କ ପାଖରୁ ଆଶୀର୍ବାଦ ନେବା ପାଇଁ ଯାଇଥିଲେ। 1975ରେ ଯେବେ ଇନ୍ଦିରା ଗାନ୍ଧୀ କେତେକ ରାଜନୈତିକ କାରଣ ପାଇଁ ରାଜ୍ୟରେ ଜରୁରୀକାଳୀନ ପରିସ୍ଥିତି ଲଗାଇଥିଲେ, ସେହି ସମୟରେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ସର୍ଦ୍ଦାର ଭାବେ ପୋଲିସ ଠାରୁ ଉଚିତ ସରକାରଙ୍କୁ ଭୁଲ ନୀତି ବିରୋଧ କରୁଥିଲେ। ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଜଣେ ନିଷ୍ଠାପର କାର୍ଯ୍ୟକର୍ତ୍ତା ଥିଲେ। RSSରେ ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକଳାପ ଦେଖି ତାଙ୍କୁ ବହୁତ ସମ୍ମାନ ମିଳୁଥିଲା। ସେ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କ ଆଦର୍ଶରେ ବହୁତ ପ୍ରଭାବିତ ହେଉଥିଲେ। ସେ ଗୁଜରାଟରେ ସ୍ୱାମୀ ବିବେକାନନ୍ଦଙ୍କର ଯୁବ ବିକାଶ ଯାତ୍ରା ମଧ୍ୟ ବାହାର କରିଥିଲେ। ମୋଦିଜୀ ଶୁଦ୍ଧ ଶାକାହାରୀ ଅଟନ୍ତି। ସେ ମଧ୍ୟ ବହୁତ ବ୍ରତ ରଖିଥାନ୍ତି। ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି 18 ଘଣ୍ଟା କାମ କରନ୍ତି ଆଉ ମାତ୍ର 6 ଘଣ୍ଟା ଶୋଇଥାନ୍ତି। ସେ ସମୟକୁ ବହୁତ ସମ୍ମାନ କରନ୍ତି। ଲାଲକୃଷ୍ଣ ଆଡଭାନୀଙ୍କୁ ମୋଦିଙ୍କର ରାଜନୈତିକ ଗୁରୁ ବୋଲି ବିବେଚନା କରାଯାଏ। 1990 ସମୟରେ ମୋଦିଙ୍କ ଆଡଭାନୀଙ୍କ ସୋମନାଥରୁ ଅଯୋଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରଥଯାତ୍ରାରେ ବଡ଼ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ସେଥିରେ ପ୍ରଭାବିତ ହୋଇ ବିଜେପିର ବଡ଼ ନେତାମାନେ ମୋଦିଙ୍କୁ ନିଜ ଦଳରେ ସାମିଲ କରିଦେଲେ। ଆଉ ସେ ଦଳ ପାଇଁ କଠୋର ଓ ନିଷ୍ଠାପର ଭାବେ କାମ କଲେ। 1985ରେ ଗୁଜରାଟର ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନରେ ବିଜେପି ଦଳକୁ ବହୁ ମାତ୍ରାରେ ସଫଳତା ମିଳିଲା। ମୋଦିଜୀଙ୍କର ଶଙ୍କରା ସିଂ ବାଗାଲାଙ୍କର ସହିତ ଭୁଲ ବୁଝାମଣା ଯୋଗୁରୁ ଶଙ୍କରା ସିଂ ବାଗାଲା ଇସ୍ତଫା ଦେଇଦେଲେ। ଆଉ କେଶବ ଭାଇଙ୍କୁ ଗୁଜରାଟର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପଦ ଦିଆଗଲା। ମୋଦିଜୀଙ୍କୁ ଦିଲ୍ଲୀ ଡକାଯାଇ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଦାୟିତ୍ୱ ଦିଆଗଲା। ଧୀରେ ଧୀରେ କେଶବ ଭାଇଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥା ଖରାପ ହେବାକୁ ଲାଗିଲା। ନିର୍ବାଚନରେ ଦଳ କେତେ ଆସନରେ ହାରିଗଲା। ଏହାପରେ 2001ରେ ମୋଦିଙ୍କୁ ଗୁଜରାଟର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆସନ ଦିଆଗଲା। ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଗୁଜରାଟର ବହୁତ ବିକାଶମୂଳକ କାମ ମଧ୍ୟ କଲେ। ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ପାଣି ଓ ବିଜୁଳିର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଇଦେଲେ। ଆଉ ଏସିଆର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ସୋଲାର ପାର୍କ ଗୁଜରାଟରେ ବନାଗଲା। 2002ରେ ହୋଇଥିବା ଗୁଜରାଟର ଗୋଧରା କାଣ୍ଡରେ ମୋଦିଜୀଙ୍କର ନାଁ ଯୋଡ଼ା ଦିଆଗଲା। ଗୋଧରା କାଣ୍ଡର ଗୋଧରା ସହରରେ 27 ଫେବୃଆରୀ 2002ରେ ହୋଇଥିଲା। ଗୋଧରା ସହର ରେଲୱେ ଷ୍ଟେସନରେ ସାବରମତୀ ଟ୍ରେନର A7 କୋଚରେ ନିଆଁ ଲାଗିଯାଇଥିଲା, ଯେଉଁଥିରେ 59 ଜଣଙ୍କର ଜୀବନ ଚାଲିଯାଇଥିଲା। ଏହାପରେ ଗୁଜରାଟରେ ଅନେକ ଜାଗାରେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଆରମ୍ଭ ହୋଇଯାଇଥିଲା। ଫେବୃଆରୀ 28, 2002 ଗୁଜରାଟରେ କିଛି ଅଞ୍ଚଳରେ ଦଙ୍ଗା ଭୟଙ୍କର ରୂପ ନେଇଥିଲା। ଆଉ ସେହି ଦଙ୍ଗାରେ 1200 ଲୋକଙ୍କର ଜୀବନ ଚାଲିଯାଇଥିଲା। ଏହାପରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ଏହି ଦଙ୍ଗାର ତଦନ୍ତ ପାଇଁ ଏକ ସ୍ପେଶାଲ ଟିମ୍ ଗଠନ କରାଗଲା। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ତଦନ୍ତ ପରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟର ତଦନ୍ତର ଆଧାରରେ ଏକ ନିଷ୍ପତ୍ତି ଶୁଣାଇଲେ। ଏହି ନିଷ୍ପତ୍ତି ଆଧାରରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ଶୁଣାଇଲେ ଏହି କମିଟିରେ ଦଙ୍ଗାରେ ମୋଦିଙ୍କର ହାତ ନାହିଁ। ଏହାପରେ ଗୁଜରାଟରେ ମୋଦିଙ୍କର ଲୋକପ୍ରିୟତା ବଢ଼ିଗଲା। ଆଉ କ୍ରମାଗତ ଭାବରେ 4 ଥର ଗୁଜରାଟରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଭାବରେ ଦାୟିତ୍ୱଭାରରେ ଗ୍ରହଣ କଲେ। 2013ରେ କେଦାରନାଥ ବନ୍ୟାରେ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ କେଦାରନାଥ ମନ୍ଦିରର ନିର୍ମାଣ ପାଇଁ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରେ, କିନ୍ତୁ ସେହି ସମୟରେ କଂଗ୍ରେସ ସରକାର ମନା କରିଦେଇଥିଲେ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କୁ। ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦିଙ୍କର ସଫଳତା ଓ ଭଲ ନୀତିକୁ ଦେଖି ଭାଜପା ସରକାର ଲୋକସଭା ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ମୋଦିଙ୍କୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରାର୍ଥୀ ଭାବରେ ଚୟନ କଲେ। ନିର୍ବାଚନ ପାଇଁ ମୋଦି ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର କଲେ। ଆଉ ନିଜର ପରିଶ୍ରମ ଓ ନିଷ୍ଠା ବଳରେ
भाजपा पार्टी को बहु मात्रा विजयी कले। 26 मे 2014 दिल्ली रे राष्ट्रपति भवन रे नरेंद्र मोदी भारतर सर्वोच्च नेता प्रधानमंत्री भाव में शपथ ग्रहण कले। नरेंद्र मोदी भारतर 15तम प्रधानमंत्री हेले। लोकंक पई से एते लोकप्रिय दुई थर पाई मध्य दलरू बहु मात्रा रे विजयी कले। आउ 30 मे 2019 रे दुई थर भारतर प्रधानमंत्री आसन रे बसी थिले। आपण मान तो जानी पारले हमर प्रिय नरेंद्र मोदी को जीवन कहानी विषय। जदि वीडियोटी आपण मान हृदय को छुई थाए ता लाइक शेयर सब्सक्राइब भूली